फायरिंग बाबत तव्हांखे आगाह करे रहिया आहियूं त बबलो वेझो डॉक्टर कृपाल दास ते फायरिंग जे नतीजे में गोलियूं लॻण सबबि मुलाज़िम ज़ख़्मी थी पियो। बैराज वटि हथियारबंदनि डॉक्टर कृपाल दास जी गाॾी मथां फायरिंग कई। फायरिंग जे नतीजे में मुलाज़िम वज़ीर अली बोहड़ ज़ख़्मी थी पियो। ॻणती जोगी हालत में खेसि इस्पताल मुंतक़िल कयो वियो। अव्हांखे आगाह करे रहिया आहियूं हिन फायरिंग जे हवाले सां त बबलो वेझो डॉक्टर कृपाल दास ते फायरिंग जे नतीजे में गोलियूं लॻण सबबि मुलाज़िम ज़ख़्मी थी पियो आहे। बैराज वटि हथियार बंदनि डॉक्टर कृपाल दास जी गाॾी मथां फायरिंग कई। फायरिंग जे नतीजे में मुलाज़िम वज़ीर अली बोहड़ ज़ख़्मी थी पियो। ॻणती जोगी हालत में खेसि इस्पताल मुंतक़िल कयो वियो। फायरिंग बाबति तव्हांखे आगाह करे रहिया आहियूं त बबलो वेझो डॉक्टर कृपाल दास ते फायरिंग जे नतीजे में गोलियूं लॻण सबबि मुलाज़िम ज़ख़्मी थी पियो। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीलाइन ते मौजूदु आहे बबलो खां सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर कामरान मस्तोई। जी कामरान, फायरिंग बाबति आगाह कजो। कामरान, फायरिंग बाबति आगाह कजो। जी बिल्कुल, सखर के मशहूर जनरल फिजिशियन डॉक्टर कृपाल दास की गाड़ी मथा अणॼातल हथियारबंदन पारां फायरिंग कई वही है। गोलियों लगन सबब संदस मुलाजिम सख्त ज़ख़्मी थी पियो आहे, जंहिंखे ॻणती जोगी हालत में सखर जी हिक निजी अस्पताल ॾांहुं मुंतक़िल कियो वियो आहे। अव्हांखे ॿुधाईंदो हलां त सखर खां खैरपुर वेंदे सखर बिराज वटि डॉक्टर कृपाल दास जी गाॾी मथां फायरिंग करे जेको आहे फायरिंग कई वई। फायरिंग जे नतीजे में संदस सखर वासी बैराज कॉलोनी जो रहवासी मुलाजिम वज़ीर अली बोहड़ जेको आहे सख़्त ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे ॻणती जोगी हालत में अस्पताल मुंतक़िल कियो वियो आहे। अहिड़े वाक़े बाद डॉक्टर कृपाल दास ज़रूरी कार्रवाई लाइ बबरलो थाणे ते पहुतो, जंहिं बाद पुलिस वाक़े वारे हंधि पहुती त पुलिस पारां तस्दीक कई वई त हीउ वाक़ियो जेको आहे बबलो थाणे जी हद न बल्कि बबलो थाणे सां गॾु लॻंदड़ एयरपोर्ट थाणे जी हद जो वाक़ियो आहे, जंहिं बाद खेनि एयरपोर्ट थाणे ॾांहुं मुंतक़िल कियो वियो। हिन वक़्त ताईं आख़िरी इतलान ताईं जेको आहे वाक़े जो असुलु कारण मालूम न थी सघे।